मोर घरवाली, मोर बाई, मोर ज्वारा, मोर साथी, अरे आइसक्रीम खा के फरार हो गे जी, अरे आइसक्रीम खा के फरार हो गे जी। आय। हे भगवान, जवान टूरी संग शादी कर परे हंव। मइके गे हे, थोड़किन ध्यान धरबे, बचाबे ओला। आज सजे के मौका मिले हे, कभू कभू मिलथे। ए मोर साथी रे, मोर साथी रे। ए दे जाय में ओकर खूंटी निकल गे, कोई बात नहीं है, कोई बात नहीं। एला लगाओ। आज बाजार जाना है और बाजार के सबला भसकाना है। I mean, काहे के मोर भांची भी आए हे, हो सकथे उहू जाए, पर ठीक है। लिपस्टिक लगा। अरे बस कर ना मम्मा। मोर भांची, मोर करिश्मा कपूर, मोर करीना कपूर, अरे मार्केट जाए के मामला है, थोड़ा सज धज के जाय ल परथे भांची। अरे अतका बेर में तो गणेश भगवान के झांकी घलो तैयार होथे, फिर तो सजना धजना तैयार नहीं होए। अच्छा, चल, बाजार ले आके सज जाएंगे, ठीक है? हाँ भांची, सामान लाए बर झोला धरे हस कि नहीं? मामा, ते झोला के बात करते, मैं अतके बड़े बैग धरे हों। ते बैग ला का करबे हो? मामा, जिंदगी में पहली बार तो उधर मार्केट जात हों। फेर खरीदारी तो करहूँ ना कुछ। काय पाप करे हों भगवान, जेमा अइसे भांची दे हस? कुछ कहेस का मामा? नहीं, कुछ नहीं केहेंव भांची। चलना हे बाजार मा, मामा भांची जाबो, मामा मरही भांची के भला होही रे। हाँ छोटू। Yes boss. ते एक काम कर, ते आज शारदा चौक चले जा। Yes boss. जा। अउ बड़कू, ते एक काम कर, ते टिकरापारा चले जा। ओके बॉस। हाँ, अबे। हाँ बॉस। ला। हाँ बॉस। हथियार। हाँ बॉस। हाँ, बड़ा समझदार हस रे। एला धर। हाँ बॉस। छत्ता ल खोल। हाँ बॉस। एक मिनट यार। हेलो। हाँ गुरुवीर जी, नमस्कार। आप लोग भी भैया नमस्कार। हाँ, मिल गे ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ओके बॉस। कैसे रे? बॉस, बॉस। बने भीख मांग लेथव कि नहीं? बॉस, बिल्कुल उस्ताद। ते मोर असली उस्ताद हस। बिल्कुल। अबे चेला हस बे। साले उस्ताद बोलथस। रुक जा ना यार। Sorry boss. दे दे, अल्लाह के नाम पे दे दे बाबा, दे दे, दे दे। हे राम, हे राम। अबे पाछू खड़ा हो ना बे। बॉस, आप आगे सरकोगे तब तो बॉस। आगे चल के मांगना है बेटा, एमे नहीं खड़ा होना है। अच्छा बॉस। हैं? हाँ, कार में खड़ा करके आत हूँ। हाँ बॉस। ओकर बाद मांगेंगे। हाँ बॉस। धर। हाँ बॉस। इधर खड़े रहिबे। हाँ बॉस। कार ला ओती खड़ा करके आत हूँ। हाँ। हैं? हाँ बॉस। चल ओती खड़े रह, चल। हाँ बॉस। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, दया धर्म की बात है। दे दे, अल्लाह के नाम पे दे दे, गरीब भिखमंगा ला दे दे, ग्राहक मन ला कंटिन्यू भेज दे भगवान, अल्लाह के नाम पे दे दे। अरे बटुक, आज सांझ की पिक्चर देखना है बेटा। हाँ उस्ताद। है ना? हाँ उस्ताद। बाबूलाल टाकीज में मोर छइहां भुइयां लगे, तेकर टिकट ले आबे तो। हाँ उस्ताद। हैं? हाँ। अउ ला सिगरेट निकाल, अभी कोई ग्राहक नहीं दिखत हे। हाँ उस्ताद। दे दे, अल्लाह के नाम पे दाई बहिनी मन दे दो, अंधा भिखारी के ऊपर दया कर। अबे जल्दी निकाल ना, ला जलाबे। हाँ उस्ताद। अबे कोनो ग्राहक आ जाही नहीं, जल्दी जला। हाँ उस्ताद। हैं? अउ टिकट भुलावे मत बेटा। हाँ उस्ताद। अबे मुंह जला दे बेटा, ठीक से जला। नहीं उस्ताद। दे दे, अल्लाह के नाम पे दे दे। उस्ताद। हाँ। अल्लाह के नाम पे दे दे बाबा। बेटा, मैं सिगरेट पियत हूँ, ते ओती ओती देख, कोई ग्राहक आहे त मोला कोचक देबे। हाँ उस्ताद। अल्लाह के नाम पे दे दे बाबा, दे दे। अंधा भिखारी हों दाई हो, दे दे। ग्राहक मन कंटिन्यू हो, 100 रुपया, 50 रुपया वाला हो। साले सिगरेट गिर गे बे, मत उठा। दे दे। हे राम, हे राम, हे राम, दे दे, दे दे, अंधा कनवा ला दे दे भैया, बाबू साहेब दे दे। चिल्लर हे? हाँ चिल्लर हे, कतेक चिल्लर चाहिए बता। 100 रुपया के। हाँ दे ला, मैं देत हूँ। अरे जल्दी निकाल। निकालत हूँ भैया। अरे सुन, सुन, सुन। अरे अजीब आदमी हे यार, 100 रुपये दूँ कहाथस, 2 रुपये देथस, अजीब आदमी हे। कहाँ यार अंधरा, फिर तोला कैसे दिख गे भाई? भैया, हमर बॉस हा अंतर्यामी हावे। ले भाई, तोला देरी होथे, निकल, निकल, दे दे, अल्लाह के नाम पे दे दे। दया धर्म के नाम पे चार पैसा दे दे बाबा, ये भिखमंगा ऊपर दया धर्म कर दे बाबा, चार पैसा दे दे डोकरा। जान दे दे, लइका मन दे दे, टूरी मन दे दे। अबे कोई दया धर्म नहीं करना है हमला। का बात है उस्ताद, मूड खराब है का? अरे यार, एक तो ये भांची कतका खर्चा में बिठाही, तेकर फिकर में मैं बर्फ असन घुरत जात हूँ, ओ ऊपर ले तोर चकल्लस। अरे मामा, दू चार पैसा दे देबे तो कहाँ जाही? हाँ। बेचारा। बने कहाथे। भिखमंगा है। गरीब दिखत हे। अरे साला कलेक्टर असन दिखत हे तो। ए, भीख नहीं देना है, मत दे, लेकिन अपन को कलेक्टर बोल के गाली नहीं देने का, क्या? आय? अल्लाह के नाम पे दे दे। मोर नकल करथस। रहन दे, रहन दे, गरीब हे। अरे काय बाजत हे वो? बाजत हे का? पकड़। का पकड़ो? मोर कटोरा ल धर। हाँ, ऐसे बोलना तो। ए नोनी, ते लौठी ल धर। ए, सीधे धर। सीधा धर, इसने खड़े रहा मोर जैसे। आय? हेलो, हेलो, हाँ खंडेलवाल जी, हाँ, how are you? हाँ ठीक है, ठीक है, ठीक है। अरे यार, that is not यार इम्पॉसिबल यार। अब हाँ ठीक है, ठीक है। अरे that is not possible यार, that is not possible यार। देखो, देखो, आप सुनो मेरी बात को, सुनो आप मोर बात ला सुनो आप। आप का है कि वो ब्याज के मोर 2.5 लाख रुपया ना तुरंत भिजवा दो आप। और वो 2.5 लाख रुपया के साथ साथ ना, 2.5 लाख रुपया के साथ साथ आप एक काम, 2.5 लाख रुपया के साथ साथ का है, आप वो इनकम टैक्स के फाइल जो आप पिछले 6 महीने से रोक के रखे हो ना, तिहू ल भिजवा दो आप। हाँ, हाँ, हाँ। अरे बहुत जरूरी है यार वो मोला। अरे इनकम टैक्स के रेड पड़ जाही मोर यहाँ, ते समझे कर कोई बात ला। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, बहुत जरूरी, कल शाम तक बिल्कुल आ जाना चाहिए। हाँ, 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 ठीक है। अब कटोरा ला देथस डोकरा कि तहूँ ल कोनो एरिया में अपॉइंटमेंट दो? ए, कइसे बात करथस बे? ते अपन असन भिखारी समझे हस का? ए, ग्राहकी बेरा में फालतू बात झन कर। निकाल 10-20 रुपया और फूट यहाँ से। आहा, 10-20 निकाल और फूट, जइसे तोर बाप के चाहत हो। वो मारहूँ साले हरामजादा, समझे कहत बे? ये हाँ? फालतू बात झन कर, नहीं तो। भिखारी भैया, भिखारी भैया, ते अपन ना ये हथियार ला ना अंदर रख, मोला अब्बड़ डर लगथे। ते भी कइसे खिचोड़ा हस मामा, 20-10 रुपए निकाल दे ना। अइसे का? हाँ। चल, दे देथन बाबू, तहूँ का नाम लेबे? तो भी के याद रखबे। हट। बाबू, अरे रुक ना। ये 20 के नोट म 10 पैसा काट के 19 रुपया 90 पैसा वापस कर देते भिखमंगा बाबू। ए, ये 20 रुपया ना मोर सबसे कम रेट हे। समझ गेस ना? भीख देस तेकर बर धन्यवाद, है ना? अउ चल रस्ता नाप इहाँ से, ग्राहकी के बेरा हे, फालतू समय मोर खराब झन कर। अउ सुन, हाँ। ये लड़की कोन हे सियान? आय? ए डहर आ। कस जी भिखमंगा, ते तो अंधरा हस ना रे। 100% सियान। तो तोला किसे मालूम ये लड़की हे? मैं सियान हूँ, ये कटोरा हे, ये लकड़ी हे, ये टोपी हे, ये चश्मा हे। अरे चुप! साले तहूँ बड़ा बेवकूफ हस सियान। मैं बेवकूफ हूँ जी? हव, 100% बेवकूफ हस। का परसेंट? 100% बेवकूफ हस। मैं सही में बेवकूफ हूँ भांची? अब कहाथे तो सहीच होही ममा। अच्छा ठीक ठीक। ले बता तो, कइसे बेवकूफ हों बे? तो सुन, फटे हुए चटाई, का होथे, जइसे हर फूल के खुशबू अलग-अलग होथे, जइसे हर चमन अलग-अलग होथे, उजड़े चमन, वइसने नोट के अलग-अलग कलर, अलग-अलग नर अउ मादा ओकर किसम होथे। समझे? हाँ। सूखे हुए, चूसे हुए आम। पर मोला त कहीं खुशबू नहीं सुंघाई आय जी। वो सुगंध बर तो स्पेशल नाक चाहिए डोकरा। आय? अंडरस्टैंड? अंडरस्टैंड? मैं तो मोटर स्टैंड सुने रहे हूँ। हाँ। तब मोर प्रश्न रहिसे हाँ। कि ये कन्या कोन हे? ये कन्या हा मोर भांची हे। हैं? हाँ। तोर भांची हे? नहीं तो का तोर भांची हे बे? अरे राम, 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 राम। अच्छा बता तो। हाँ। बता तो एकर दाई के नाव का हे? काबर? अरे, ते बता तो सही। एकर दाई के नाव हे कल्याणी। अब ते बता, एकर ददा के नाव का हे? एकर ददा बेचारा स्वर्ग सिधार गे हे बेटा। अरे राम, राम, राम। ओहो हो। चुप हो जा बेटे, चुप हो जा। ते कइसे लोकवा मारे कस मुक्का असन हो गे हस जी? तुंहर मन संग बड़ा अलकरहा टेस्टी हो गे यार। बाबू, मोला लागथे मैं तोला कहूँ देखे हूँ। अब आधा घंटा ले मैं खड़ा हे त नहीं देखबे जी। अरे यहाँ नहीं यार, मैं तोला कहाँ देखे हूँ? अरे जहन्नुम में देखे हस। हाँ, जहन्नुम में। आय, ते कइसे बात करथस जी? अउ का हे तो? अरे आजेच पहली बार मैं ये सिटी में आए हूँ, अउ ते कहिथस कि मोला कहूँ देखे हूँ कहिके। अब देखे हूँ तभी कहत हूँ बाबू। अरे का देखे हस? ते ह ना अपन आँखी के इलाज करा गौंटिया। आय? का मैं एला आंधरा दिखथों का वो? चल ना मामा, तहूँ जोंक असन चिपक जाथस। चल। अरे भांची, बैठ, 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 आराम से। देख, मैं एला जरूर कहीं देखे हूँ, मोर आँखी धोखा नहीं खाए वो। अरे माँ कसम, मैं देखे हूँ, कहत हूँ, फेर ना चल चल करत हस, रहा ले ले, पूरा झाड़ी लेन दे। कइसे बाबू, तोला कुछ सुरता आइस का? मैं तोला कहाँ देखे हूँ? अरे मोला कुछ सुरता नहीं आय, ते अपन आँखी के इलाज करवा। अरे आँखी ठीक हे बे। ओहो। पर सुरता नहीं आवत चुप हे। ना यार, त का प्रण कर डरेस यार के हैं कि जान के रहिबे। अरे माँ कसम, जतका के ते भीख नहीं देस मोला ना, ततका के मोर जीव ल खा डरेस। ए ले बाबा, तोर 20 रुपया। ए ले भैया, ते तुरंत वापस ले, अउ मोर पिंड ला छोड़, मोर पिताजी, तोर पाँव परत हँव मैं। ना मम्मा, अब तो तोर पैसा तोला मिल गे, तो पाँव परत हँव, चल ना। अरे भांची, 2 मिनट के शांति अउ जीवन भर के सुख। देखबे, मोला बुद्धू झन बना, समझे? नहीं तो साले अस मार मारहूँ, अस मार गुजर के साले दनाक ले गिर जबे, समझे? अरे सूरदास के विश्वास कर बबा, सूरदास के विश्वास कर। ये शहर में आज मैं पहली बार नवा नवा आय हंव। अरे मोला सुरता आगे हे रे, सुरता बेटा, ते उही चोर हस साले, जे मोर घर होइया भांची दमाद बन के आय रहिस, अउ साले 4 घंटा डपट के खींचत रहिस, भका भक, भका भक, कइसे रे? Shut up! दबकारत काबर हस यार? अब मोला समझ में आगे तोर प्रॉब्लम का हे। का प्रॉब्लम हे? सुन। आय। मैं बतात हंव। हाँ, बता। मैं तोला असली स्टोरी सुनात हंव। पूरा ध्यान से सुन। हाँ। नोनी तहूँ सुन। हाँ, सुना। एक समय के बात रहिस। अंधियारी के पाख रहिस। एक साथ हमन अफ्रीका के घना जंगल में मोर दाई ह तीन भाई ले जनम दिस। एक साथ तीन भाई ला? अरे तो का इंस्टॉलमेंट में दिही का? नहीं, नहीं। आगू सुन। हाँ, सुन। ओकर बाद हमर दाई ह हमन ला तीनों भाई ला राजिम मेला घुमाए ले लेगिस। हाय, हाय, राजिम मेला, भगवान दर्शन। आहा। अउ खसट्टा डोकरा। आय। सुन। हाँ, बोल। वो राजिम मेला में हमन तीनों भाई बिछड़ गेन। बहुत जुलम होइस बाबू, बहुत जुलम होइस तोर ऊपर। तो एक भाई के नाम बंजारी हे, जेन मैं हरों। अच्छा, अच्छा। अउ एक भाई के नाम गिरधारी हे, गिरधारी? जेन ह छत्तीसगढ़ी फिल्म छइहां भुइयां में काम करे हे। अरे वो छइहां भुइयां के दाढ़ी वाला। हाँ। वो खलनायक रहिस हे ना रे। हाँ। वो गिरधारी पांडे। हाँ। गाँव की तोर भाई हे। हाँ। अरे बहुत साले बढ़िया एक्टर हे साले हे, मगर गुंडा हे वो। अरे चुप। हाँ। आगे सुन। हाँ। अउ तीसर भाई के नाम बंजारी हे। अबे। जेन चोरहा हे। अरे अब्बा। अउ उही हा चोरी करथे, अउ ओकर सजा हमन ला भुगतना पड़थे बबा। अउ उही हा तोर घर में भांची दमांद बन के खुसरे रहिसे, अउ 4 घंटा ऐश करे रहिसे। अइसे का? हो। तो ठीक हे, हमले गलती हो गे सूरदास, क्षमा दे दे भाई। अउ ओकरे भोरहा में ते मोला चोर कहत हस। नहीं, नहीं बेटा, मोर ले गलती हो गे। अउ सुन, मैं 20 दे देथंव। ए 20 ला ते धर ले। अउ तोला विश्वास नहीं हे तो तोर पढ़े लिखे भांची ला पूछ ले कि अइसनो हो सकत हे कि नहीं। हाँ, अइसे हो सकत हे का? हो सकत हे। वो डुप्लीकेट नहीं देखे शाहरुख खान के? हाँ। अच्छा, अच्छा। उसमें ना शाहरुख खान के ना दो दो रोल रही, दो दो शाहरुख खान रही। दू ठीक शाहरुख खान। हाँ, और एमे तीन ठीक। आहा, बंजारी, गिरधारी, मोर मुरारी। तो एक हे साले गुंडा, एक हे आंधरा, एक ठीक चोर। चुप! डांटत काबर हस? सच बोलना गुनाह हे का सूरदास? ये दे दे। पैसा ल धर ले, धर ले, ए ले हाथ में पकड़। हाँ, कोनो बात नहीं, हमर ले गलती हो गे प्रभु। अब हमन जात हन। ते सचमुच में अरे हव ना यार, खसट्टा डोकरा, ते मोर बात ला मानत काबर नहीं हस? ते पिंड ला छोड़ ना यार, मोर धंधा पानी के मटिया मेट चौपट करके रख देस रे साले उजड़े चमन। काय चमन किथस ते बार बार रे? काला किथे बे चमन रे? चल ना मम्मा। अरे मगर ते उही छस ना, के सूरदास हस ना? हे भगवान। अरे रह तो ले ले, चल चल। माफी तो मांगन दे। अच्छा आंधवा भैया, मोला क्षमा कर देते गा, गलती हो गे, समझे? मैं तोला माफी नहीं दे सकंव। काबर? काबर के ते मोर अपमान करे हस। अउ मैं तोर ऊपर मानहानि के दावा करहूं। अइसे झन करबे प्रभु, नहीं तो मोर घर बार भीग जिही। मैं हा मानहानि के दावा करहूं कहि देंव, मतलब कहि देंव। अरे मैं कोई नेता नो हंव, जेन पल पल छिन छिन अपन जबान ला बदल दूं। ये सब काम के पैसा ले लेते ना दादा, अउ मोर ऊपर मुकदमा झन करते। ठीक हे, ठीक हे। मोर इज्जत के आगू में पैसा कोई मायने नहीं रखे। हाँ, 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 हाँ। समझ गेस ना, हाँ, साले खसट्टा डोकरा? हाँ, बोलन दे। हाँ, हाँ, बोल। लेकिन तोर भांची ला देखते हुए, हाँ। अउ ते गिड़गिड़ात हस तेला। हाँ। मैं हा समझौता करे बर तैयार हूँ। हाँ। बता, कतका पैसा दे सकत हस? मैं गरीब आदमी हूँ, कंसेशन नहीं करबे जी। क्यों बे साले, क्यों रंगनाथ, तुम फिर इसके चक्कर में फंस गए साले के? क्यों? ए, साले, ए, साले, तेरे शर्म नहीं आती? ए, चोर साले, ए, नालायक, कुत्ते, कमीने, अरे, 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 पाजी, अरे, साहब, तेरे साहब, कितना साहब, मना किया मैंने, अरे, साले नहीं तो। अरे, अरे, जान दे साहब, एला जेल ले जादा तो तोर गाली हो जाए साहब। मैं तो हो ना, कैसे बे? हरामखोर, बस साले। कमीने साले, ये कैसे? काबर नहीं मानत साले। हैं? अरे तेरी। अउ का कही जानत हस साहेब? का कह रही? ए, मैं तोला कह रहा हूँ ना, वो मोर आँखी धोखा नहीं खाते, मरे जात हस बार बार, बार बार। अउ साले काय कहिथे मालूम है कि छइयां भुइयां फिल्म के गिरधारी पांडे एकर भाई है। ये चोर बदमाश के भाई है, फिल्म में काम करी। सिनेमा कलाकार अउ चोर बदमाश। अउ मार, अउ मार, ले जाओ, ले जाओ। बैठ गाड़ी में, बैठ गाड़ी में। हट। बैठ, बैठ, बैठ। निकालो साले ला। अबे साले, चलो, भाग, भाग साले। चोर ऐसी, ऐसी। साले। चलो, हाँ, हाँ, हाँ। अब आप मन ला भी कहत हों कि कोनो भी चोर उचक्का मिले, ओ चोर उचक्का पे भरोसा झन करो। ये जतका चोर उचक्का है, एको किथे मैं गिरधारी पांडे के भाई हों, कोई किथे काकर भाई हों, चोर ले बचाओ अउ पास के पुलिस थाना में रिपोर्ट करो भाई, नहीं तो मोरे जइसे हालत हो जाही। जय श्री राम।